बिस्मिल्लाह रहमान रहीम। अस्सलाम वालेकुम। ज़ेम डॉक्टर जावेद इकबाल फारूकी उस्ताद ज़मा यूट्यूब चैनल गोरे हेल्थ एंड पर्सनल डेवलपमेंट। नाज़रीन मूंग दे ब्लड प्रेशर मरीज़ान दा पारा संग खुराक पकार दे पदे बांधे लेक्चर्स को मूंग नुबंदी लेक्चर के दा डिस्कशन करे हो ची डेश डाइट सतवई और पदवम लेक्चर के मूंगा ब्या दागी खुराक से जुनो जिक्र करे हो चुकुम द ब्लड प्रेशर मरीज़ान दा पारा मुकम्मल तौर बांधे मन दी नन पर लेक्चर के बा मूंग दा डिस्कशन को ची खुराक कुम सीजुने दी ची ब्लड प्रेशर मरीज को खुलेशी खुदागा मिकदार लग कम पकार दे। नाज़रीन संग जमात तास्तो हुई ची नन जमुंग दा लेक्चर उन्वान दे ची खुराक कुम सीजुने दी ची द ब्लड प्रेशर मरीज खुलेशी खु मिकदार कम पकार दे। तास्तो बुज दा अंदाजा शी हुई ची ज कलम दा बीमारी के दा खुराक सीजुनो जिक्र कोमा नुजे पदरे ग्रुप्स के तकसीमों में खुराक अगस जुना च कुम मरीज नशि खोले आगा मुंगा रेड लाइट दा मखे तको और कुम आगा खुराक से जुना च आगा खोले शी खु मिकदार कम पकार दे आगा मुंगा येलो लाइट सर को और खुराक कुम दासी जुना च आगा मुकम्मल तौर खोले शी यानी आजादे सर खोले शी आगा मुंगा द ग्रीन लाइट सर को नो नन जमुंग च कुम खुराक से जुना दी आगा दा येलो लाइट बांधी दी नो देखी लुमने खुदा दे ची पाम ऑयल या चुकुम दा बूटो कुम ऑयल्स दी दा मुंग वायु ची दा ब्लड प्रेशर मरीजान दे आगे इस्तेमाल ज़्यादा कई हो कदा पाम ऑयल भी नो दे इस्तेमाल मुनासिब मिकदार पकार के पकार दे डेढ़ ज़्यादा दे आगा पकार न दे इस्तेमाल पकार न दे सके डेढ़ ज़्यादा इस्तेमाल की नो आगा नुकसान की मुख्तलिफ ऑयल्स के शरीर पाम ऑयल से ऑयल दे शिदा फ़ायदा की खुद दे लगे इस्तेमाल कम पकार दे ब्या ची दी लो फैट डाइट दा ब्लड प्रेशर मरीज़ान तो पकार दे चागा दे द लो फैट डाइट इस्तेमाली और लो फैट डाइट ची दी ददी फ़ायदा कई खुद दी मिकदार हम कम पकार दे डेढ़ ज़्यादा मिकदार न दे पकार चुकुम द लो फैट से जुन दी आगा इस्तेमाल हम कम पकार दे देखी ची दी दा मुख्तलिफ ऑयल्स दी या नूर मतलब वाइट मीट वगैरह दी नो दे इस्तेमाल हम कम पकार दे ब्लड प्रेशर मरीजान दा पारा जका कदी इस्तेमाल ज़्यादा ही नो ब्याम नुकसान की चाहे ऑलिव ऑयल दे या वॉलनट ऑयल दे या दा एवोकेडो ऑयल दे दा टूल जो सुमरम ऑयल दी दा मार्केट के मिलावेगी दा जान हम मिलावेगी दा दी कॉम्बिनेशन हम मिलावेगी नो दा चुकुम ऑयल दी दा दे इस्तेमाल हम लग कम पकार दे दी सर दी खुश्क में वजातुम दा दी मिकदार हम लग कम पकार दे दी सरा राजे वखता नुमा खुतास्तवीली उची गटा वखशवा दा गड वखशवा दा दी ब्लड प्रेशर मरीज़ान द पर टिक नदा हो कराशु ने वड़ी वखता दे बिजी वखता बिल्कुल दा खोलीशी खु मिकदार हम ददी कम पकार दे ची कम मिकदार इस्तेमाल दा से का चिकन तराशु चिकन मने न दे खो कदा रोस्टेड भी या दा दे फास्ट फूड्स वाले भी नो ब्या हम ददी मिकदार कम पकार दे खोलेशी खो डेढ़ ज़्यादा मिकदार के निश खोले डेढ़ ज़्यादा मिकदार दासे मरीज़ता नुकसान वर कई दासे राजे उरिजो ता उरिजो जमुं दा खुराक यो नॉर्मल यो लाजिमी सदा और हर रोज नहीं हफ्ता की हुई दो पेरे लाजिमन दौरीजी डिश इस्तेमालेगी पौधनों के पाठियानों के दा उरिजी इस्तेमाल लाजिमी दे नो पदा हम दा ब्लड प्रेशर मरीज उरिजी खोलेशी हो यो खुदा दे छिदी के गड़ कम पकार दी दे के गटा वखन दा पकार और बल दे के छिदी मालगा कम पकार दा चाहे दा चिकन बिरयानी दा या चाहे छिदी दा दे गिवरिजी दी या दा काबली पुलाव दे या दा छिदी द वेजिटेबल राइस दे चाइनीज राइस होते हुई या छिदी दा गटी रिजी दी दा बिल्कुल खोलेशी खो पकार दे छिदी वख छिदी गटा वख नहीं और दे के छिदी मालगम कमई और बल दे के छिदी खोली हम लग कम पकार दे नो ब्या से मुजायका न दा और ब्याम छिदी ददी मिकदार हम कम पकार दे पयो वख डेढ़ ज़्यादा खुराक ददी न दे पकार दी सरे छिदी छे सरा छिदी कुम नूर लवाजिमात वी समोसे शुए या नूर सीजुन शु नो दा बिल्कुल खोलेशी खु मिकदार ददी मिकदार हम कम पकार दे दासे शामी कबाब शु या कटलस शु दा हम खोलेशी खु मिकदार कम पकार दे और बल दादी छिदी के मालगी मिकदार कम पकार दे ठीक शो तीसरा ख्वागा मीठा छेदा अपने ख्वागे से जुना चाहे खीर दे चाहे दे दूध समिया दी या चाहे अगर छेदी का ना कस्टर्ड दे दा टूल से जुना खोलेशी खो यो खुदा दे छिदी के मिकदार कम पकार दे बल दे के छिदी द चीनी मिकदार कम पकार दे तक चे माता तस्वीली उच डेश डाइट के दा तकाजा कई च कुम सीजनों के द चीनी मिकदार ज्यादा हुई नो अगबा दा ब्लड प्रेशर मरीज
نه استعمالي. بیا داسې بیکرۍ ته راشه، بیکرۍ څیزونه خوړی شي خو ښه دا ده چې مالګه پکې کمې یا خوږوالی پکې نه وي او مقدار یې کم پکار دی چې هغه کوم قسم بیکرۍ څیزونه ولندي. داسې مټیان یا خو پکار خو دی چې نه خوري او که خوري نو هغې مقدار کم پکار دی. خو دا چې کومه کې چې غوړ کم وي، کومه کې شیریني کم وي، هغه پکار دی چې د بلډ پریشر مریضان خوري، ځکه زیاته شیریني کې او زیاتې غوړوالي کې هم د بلډ پریشر مریضانو رګونو ته نقصان رسي او بیا هغې پیچیدګۍ داسې مریض سره راتلی شي. ګجریلا یو بل عام ډش دی، سپیشلی په ژمي کې زموږ په دې مونږ یې خورو، دا استعمالوو، خو دې کې هم پکار دی چې غوړي لږ کم وي او دې کې برنه کویا وغیره یا چې کوم ملای د هغه پکې نه وي او چینی مقدار پکې لږ کم پکار دی. نو که چېرته ډایټ ګجریلا میلاوي هغه پکار دی یا کني کور کې جوړوي چې دې کې د چینی استعمال نه کیږي او د غوړ استعمال لږ کم کیږي. داسې چې د ډرینکس وغیره منې نه دي، خو که دا شوګر فری ډرینک شي یا 0 کیلوریز ډرینک شي نو هغه ښه، ځکه چې هغې سره بیا د جګر باندې فیټ لیور نه سیوا کیږي او نور مسلې هم ورته نه جوړیږي. چاکلیټ هم خوړی شي خو مقدار یې کم پکار دی، چاہے بلیک چاکلیټ دی، چاہے وایټ چاکلیټ دی، یا چاہے چاکلیټ کیک دی، یا چاہے چاکلیټ ډرینکس دی. بالکل د بلډ پریشر مریضان دا کولی شي خو د دې مقدار هم لږ کم پکار دی. دا امپورټنټ ضروری خبره ده. داسې چې د روغني نان منې نه دي خو مقدار یې کم پکار دی، ځکه دې کې هم چې د غوړ زیات وي او دا هم بیا بلډ پریشر مریضانو ته نقصان رسولی شي. نو ناظرین موږ په نن لیکچر کې دا بحث وکړو چې د خوراک کوم څیزونه دي چې هغه د بلډ پریشر مریض خوړی خوشي خو د هغې مقدار کم پکار دی، ځکه که هغې مقدار سیوا کیږي نو بیا به د هغې مضر اثرات په دې مریض باندې راځي او د دې پیچیدګۍ کیدی شي چې هغې کې پیچیدګۍ ما تاسو ته بار بار ویلي دي چې داسې مریض ته فالج کیدی شي، داسې مریض ته زړه دوره راتلی شي، داسې مریض چې د ګردې خرابېدی شي. نو دې پیچیدګۍ نه بچ کېدو دپاره پکار دی چې مریض دا څیزونه خوري نو هغې مقدار لږ کم پکار دی. نو زه به په دې باندې سټاپ کوم. د راتلونکي لیکچر کې به زه هغه ډسکشن مونږ کوو چې خوراک کوم څیزونه دي چې دا بلډ پریشر مریض خپل مرزي مطابق خوړی شي، هغه کې څه ممانعت نه دی او هغه باندې پکار چې خپل لوګه ختمي، ځکه که لوګه ساتي نو بیا به د نور اسیزونه خوري چې کوم د لپاره منې دي. نو دا خوراک کوم څیزونه دي چې کوم داسې بلډ پریشر مریض ازادۍ سره خوړی شي، په هغې به موږ راتلونکي لیکچر کې ډسکشن کوو. تر هغې وخت پورې اجازت غواړم. خپل خیال ساتئ. خداحافظ.